कोंकणी बायबल क्विजाक स्वागत. तुमच्यो जापी कमेंट बॉक्सात आमकां तिळशिया. देवान परिक्षा करचे खातीर कोणाक आपल्या एकल्याच पुताक बली भेटोवंक सांगलें. सारकी जाप अब्राहमाक. अब्राहमाच्या बापायचें नांव कितें? सारकी जाप तेरा. देवान रुखाचें तारूं करूंक कोणाक सांगलें? सारकी जाप नोयेक. सुजेक ताच्या भावाने इश्माईल तांकां विकतना ताची प्राय कितली? सारकी जाप 17. आरोनाच्या बायलेचें नांव कितें? सारकी जाप एलिशेबा. गोलियाताची उंचाई कितली आसली? सारकी जाप 6 हात आणि 1 वेत. धन्यवाद.